अगर बच्चा ने जनरल चीज हिकावणी है, तो बच्चा ने को के मारे हाथे प्रोग्राम में हालो, बढ़िया बढ़िया चीज है करावो। सोरा ने को के खाणो है जको खा, कोई नी खाए तो ढगू तो खा अंडे थी अंडे। सोरा ने अंडे थी अंडे काल आवणे व्यास माता सा एकाएक सोरा। सा मातो घणा डोरो आयो है, कोई केजो मती। कड़ी मारता की वन सोरा। ए, ध्यान राखजे, मां सोरा ने केजो मती। मां बाप दादी सोरा ने कोई नी केतो। मातो एकाएक सोरी। वाह, ते बीजो रे बच्चा की करे? 15-20 सोरी है। आप ध्यान राखो, बच्चों ने मारवाड़ी को अतरा ही ऊंचा मत चढ़ो कि वे थोरो भी सम्मान करना भूल जाए। और हर बात माथे सोरा ने अपेक्षा को, तू वन्नो हाथ छोड़ को, वन्नो हाथ छोड़ को। तो हर बात हाथ छोड़िया थी से। मारे हाथी साहब थे दारू री बात करो, अमरता जी, आपने तो जानकारी हुई। मुझ सुबह थी ज्यादा ओबीसी और जनरल वाला मनखो हाथी फरे। एते दारू ने तो मोटी बात करो, मारे पास रखे बंगला वालो। 4 दिन सोरो करने हाथी दारू वाला हाथी फरे जे तो दारू हीके। 4 दिन करने फास्ट गाड़ी लावा वाला हाथी फरे जे गाड़ी हीके के फास्ट लावणी। तो 4 दिन कलेक्टर रे हाथी फरे जे कलेक्टर बनी है सोरो कदी। मारे हाथी सोरा अतरा फरे के ओम जी थो हाथी फरे जे सोरो लोपड़ पोवे। मैं की ठीक है। ओम जी थो हाथी फरे जे सोरो सूट नहीं पहरतो। बात सही है। तो मैं की मां हाथी सोरो 12 महीना ते फरे जे एडिटिंग करनी ही की। मारे हाथी सोरो फरे नी रिपोर्टिंग करनी, वेवन जी क्या बोलते हो? वो ही की हो कनी। जो आपणे चीज सोचती नी, वा चीज तो डली हुई नी, नी सोचती धमीड़ी। ओम जी। काना हिसाब। एक सुबह थी मोटी मूर्खता ही आपणी होय, आज संस्कृति आपणी समाज में, सब मु समाज में आज पहली बार मने अच्छी खुशी है कि मने समाज में बुलाई। आयोजन कमेटी सुबह थी पहला मोटो मोटो धन्यवाद, क्योंकि काले भी मु बात तो हीरोइन थो। और सुबह थी मोटी हरमरी बात तो कि हमें थाने कहूँ जे थाने घणो हंसनो આવી। आयोजन कमेटी परमिशन वे तो कहूँ मजा आ जाए। ओपे विवाह में कटे जाओ के, कटे भी कोई विवाह में जाए तो ओपे का हो जाए कि भाई वेवन जी कौन है, के ओपरी सोरी देणी है, के ओपरे सोरो पो देई हो, के बढ़िया है, के घर केरू है। ओपे वो नहीं हो जो। ओपे विवाह में जाए पहला ठेकू हो जाए, ठेकू कटे ढाले। वो मारो एक अदू। पहला टीका हो चुके। ना रे, सवरी में आवणी है वेवन जी जेतो ओपे मारो आपको विभूति। आ रियल बात है, आ ओरिजिनल बात है। बात गलत है कि सही है? हाथ ऊंचो करो एक बार, ओरिजिनल बात है, मैं थापो पड़ी। घणा ऊंचो मत करजो, तार ने भी जाए। हाँ। ओपे कटे भी जाओ जो पहला ठेकू हो जाइए। ओपे कटे भी जाइए जो अपनी लैंग्वेज, नाले, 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 2 मिनट नाले, मन लेना होगा। जेतो टाइम। तो आ संस्कृति अपनी चेंज करो। आपणे सुबह थी मोटी चीज, कोई लोग के माटी जातिवादी है। कई बार एरू आवे कि माटी जातिवादी, जातिवाद करी। पहला तो आपणो हुलियो चेंज करो, आपणो तरीको चेंज करो। लोबा लोबा बाल राखी, आडा आडा पैंट पहरियो, आपणे हालवा रा ढंग तारे कोनी, गाड़ी रे कोई ठिकाणे कोनी, अंडे हॉर्न गाली, अंडे हॉर्न, टी, टी, टी। आपणी संस्कृति ने ओपे खराब करो, आपणी समाज ने तो ओपे बदनाम करी दियो। समाज बदनाम नहीं है, ओपे बदनाम करी दियो। आजकल रा सोरा रा 10वीं रा मां थोड़ा हाँ नंबर है तो उनकी माँ बाप है, ए भाई, मां सोरा कट्टा हो गई, ए भाई, ए सोरा, ठा काल आवणो लेके, काल आवणो, वणी फोन दे रहा। सोरा ने फोन दे रहा तो मारो सोरा टाइम ने थोड़ को हल्लो हुई। वटी 12वीं में આવી, हमें ई करो, सोरा ले सीधो पढ़ाई ठीक करे, गाड़ी लावती। सही बात है कि गलत? जता तक आपणो टारगेट पूरो नहीं होवे, जता तक सोरा ने कोई मत दो। वणी खावा रे वास्ते काजू नी पिस्ता दो, बदाम दो। गाड़ी है। सब चीज दो खावा पीवा। गाबा दियो। गाबा में लाइटो लागे वे गाबा दो। सुबह थी महंगो आवे वो गाबू दो। पण थे उधर लेवा जाए। फिर 4 दिन में, ए भाई, मारे तो लोणी सही नहीं, आ गाड़ी लई जातो, मारे घरे कटा बात। फिर थे एक भी एरी गलती काढ़ो, ओटा गाड़ी लेवा कहो के जवा मीनकी होमी टकी थी। बापरी मीनकी का? मीनकी री का गलती? बच्चों ने पढ़ावो और आगे बढ़ावो। ने सुबह थी मोटी दुख री बात है कि भाई साहब बात कीधी कि सोरो ने हर बात माटे पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई। थोने धियो ने मु 8वीं पास हूँ। अच्छा भला नेता रिमांड माटे राखो। मैडम भी बैठा, मैडम से, मैडम, आपने धियो भी। ए साक्षात उदाहरण है। मारे ऑफिस में आई था मैडम, ऑफिस में आई जाए, एरो इंटरव्यू लीधो के लारे तो वो वीडियो पूरा लागी गया तो। अतु टेंशन है, सही बात है कि भाई? मतलब वीडियो रो अतरो मतलब प्रभाव है कि भाई ओपे सवाल जवाब तो करी दियो। आपने महसूस नहीं हुई कि मैं 8वीं पास हूँ, आपने वही तो सही कही। एक मिनट होबड़ जाओ, एक मिनट थोड़े मन में वे, मैं के कहा था होबड़ी तो बोल। मैडम सही कहजो, मैं आपरो इंटरव्यू लीधा बाद में आपने महसूस हुई तो कि मैं 8वीं पास हूँ, सही कहजो, जोर થી बोले, थोड़ा वो खराब है तो आपे नवो लावी। अरे भाई, मारो तो इंटरव्यू लीधो है, अने तो कई केंद्रीय मंत्रियों रो इंटरव्यू लीधो, जणने आती कोई बहुत गर्व री बात है। आप ताली बजाओ ओम रे हारू। जय हो, जय हो। वाह रे वेवन जी, वाह। तो वेवन जी ज करनो। भाई, आखिर हेठो परिवार ही छे, परिवार ही छे के बीजो तो कोनी। के गलत तो कोनी कियो? हाँ, सही बात है। यही है, देखो, वो आपणे बच्चों ने आपणे पढ़ाई रे हाथे थी बढ़िया बढ़िया संस्कार दो, कठे जाओ तो आपणी मर्यादा देखो। आपणे ठा है के मनक जमारे आयो। आपणे दारू मनकों वास्ते आयो है, सा भी मनकों वास्ते आयो है, ने ढोगलू भी मनकों वास्ते जाई, वेलन वे बेरो आपणे वही मनकों वास्ते आयो है। वो कठे यूज करनो है, कीकण यूज करनो, वो थोने खबर नी है। गाड़ी री स्पीड वे 200 री स्पीड, वा 200 री स्पीड कठे दौड़ावणी पड़े, वो थोने ठा है। तो आपणे बच्चों ने जानकारी दो और बच्चों ने कहो कि भाई पढ़ाई रे हाथे हाथे अबे बीजा फील्ड में भी जाओ। जैसे मैं मीडिया में आयो तो जालोर रे माय पूरो एक नोम है कि कोण है जेको ओम दइया। आले लोगों ने मूं बेटी प्रोग्राम में कहूं जे ठा पड़ी के तू मेघवाल है। गाल देगा बाई री सोगन। कई सोगन गलावे के हासर को के तू मेघवाल है। तो मैं के मारे माय का लाइटो लागी री है। थने कीकण ठा पड़े के मूं मेघवाल? तो के थे तो के लागते ही कोनी। एक दिन तो मैं टेंशन में आई, मैं के लागतो नी मतलब, वणी ठा पड़ी के आपणे अच्छा अच्छा लोगों री संगत करो, अच्छा अच्छा नेताओं थी मलो। चार दिन छोरा लोपर आती पड़े, इधर लापर वे के। मैडम, आपणे समाज रा 10-15 महिलाओं ने ले जाओ, वही ठा पड़े, आ तो एमएलए बने के नी बनता। आ आपणो वहम है, ध्यान राखो बच्चों रो, संस्कृति जाई रही है। बच्चों ने कहो आजकल सोशल मीडिया माथे कम रहो, नेट हलावा वास्ते आवे, सब चीज आवे, आपणी छोटी मोटी चीजों ने आपणे फेसबुक माथे, इंस्टा माथे मत घालो। वती चार दिन में ये भाई रे, माथे कटा का हुई है, सॉरी रे, को कटा का हुई है। वती थारो कटा कटारू लपड़ू, ने वती पूछे, एते खेतलो जी देख, एते આવી। खेतलो जी बापड़ा का करे, खेतलो जी। पोपे एक तो अंधविश्वास में सबती ज्यादा पड़ियो रा। हर बात माथे बावची धके मत दो। कणी ने खोसी वेती वे तो के तो थन रामदेव जी हाण करी, अरे भाई खोसी वेती। ठाडू खाली होती खोसी वेती। हर जगह पे अंधविश्वास में फैली रहा, अपनी संस्कृति चेंज करो। कारा गाबा ले तो कारा गाबा तो थन थाए। ननको सोरो बेटा कारा गाबा मत पहर, माय मूत्री तू। अरे यार, माय मूत्री वाले कारा गाबा रा का लेणा देणा? मतलब, थे का बात करो, कोई हित में नहीं है थोड़ी। तो कठे कठे ध्यान राखो, मने ज्यादा केवा रो काम नी है, थोने ठा ई छे, आयोजन कमेटी कम से कम मौको दीधो एना वास्ते धन्यवाद है। ने हमेशा हाच बोलनी जरूरी है कि सच कड़वा होता है, सच हमेशा कड़वा होता है, पण कड़वा भी जरूरी है। अगर हाग रे माय मीठू नी वे तो कोमे नी आवतू है। ठा पड़ियो? तो आप ध्यान राखो, अपना बच्चों ने कहो सोशल मीडिया थी जुड़ो, बातचीत करो, अच्छा प्लेटफॉर्म माथे पहुंचो। ये हुना ऊटा टीम क्रिश का गाना चलेगा, मेरा बाबू वाला डीजे वाला बाबू मेरा गाना बजाने का है। ये बारे ये देखो, बहुत शानदार का स्टाइल। धन्य हो, वाह रे वाह। आप पधारिया, बहुत अच्छो लागो कार्यक्रम में। जय हिंद, जय भारत।